घूम के फिर कहत काजल रोज तू आवत रहलू एक नजर हमरा के देखत रहलू लेकिन आज ना तू देखले बाड़ू ना झकले बाड़ू ना तकले बाड़ू ना टोकले बाड़ू ना बोलले बाड़ू ना सुतल बाड़ू ना उठल बाड़ू तहर लीलार चढ़ल लागत आखिर कारण कहा रे पगली देखा तनी कि मन उदास के बाड़ू आखिर बात का बा कुछ बोला देखा शर्मा मत जौन बात में बताओ क्या बात बा बोला ए राजा जी तू हमरा के राजा जी मन ले बाड़ू हम जानत नहीं लेकिन प्रेम में तू हमरा के का कहत रहू ना जाने कई गो ना बढ़ के राजा जी से बड़ शब्द जौना के जान कहल जाला तो हम उहे आवाज सुनल चाहतनी तू बोला हमरा के ए जान का करी हमर शादी न हो गइल बा शादी हो गइल बा कि होखे वाला बा ई बताओ देख हमरा के झांसा में मन डाल ते हमरा के दोनों ओर से मोरल चाहतरी से ने आखिर मैटर का बा बात का बा ई बताओ ए जान हमार शादी होता है अब रउआ हमरा के भूल जाई काहे कि कल हम चल जाए। अच्छा बोला लिए तोरा चाची के ए जान रउआ हमार मजबूरी ना समझे रउआ ना समझे तो के समझी बोली देखा बहुत सुंदर तू बोले लो अब बात करे के अंदाज भी तहार बढ़िया बा लइकवा कहलस कि तू अपन मजबूरी सुनावत और लेकिन हमार मजबूरी नहीं खो जाना जीवन में सपना हम कहरे पर सजा के रखले बानी जब लइकिया कहलस कि हमार शादी सेट हो गइल बा हम दूसरा कोई के अमानत हो गइल बानी ई हमार मजबूरी बनता बाप माई के पगड़ी के लाज बचावे के पड़ी लइकवा के बर्दाश्त ना भइली से बंदूक से 3 नट के गोली निकल के कोई के करेजा में लागेला वही कर लइकिया के बत्ती या लइकवा के करेजा में लागल बा के अली भोकार पार के रोले बा अरे का भइल ए जान जाए दाम मत रोवा अरे कोई तो हम रो दे ली हमरा उड़ने से रउआ लोर पूछ ले अब का पूछेलू जान मोड़वा अब का पूछेलू जान मोड़वा अब होड़ा हो चल जाई अरे कहने के काबिल है ये दिल का मामला है दिल से दिल का बात होने दो यार जब हमारे से लोग पूछा चलता है हंसत हंसत भोड़ावा होत चल
मैंने भी कभी प्यार किया था थोड़ा नहीं बेशुमार किया था। मैंने भी कभी प्यार किया था थोड़ा नहीं बेशुमार किया था, बट दिल टूट कर हो गया जब उस जालिम ने बोला कि मैंने तो मजाक किया था। देखो जो दिल में बा वो तू निकाल। हम जाना चाहते हैं कि तू का कहल चाहता का बोली कैसे बोली कहले के हाथ नहीं के रहले के हाथ नहीं के तो का बोली। अरे तोरा का उगिला से का हो अच्छा उगिला आखिर में टरका बा अभिषेक तू का कहला था उगिल काहेला कहला सा काहेला अब तू ही जान बोला कुछ बोला कि तारा दिल में का बा। हम तो मान ली कल चल जाए, कल हमारा बुरा होता। तो हम चाहते नहीं जितना रवा के दिल में दर्द होते सब इधर बोल दी। हम तो ये कहब के दिल से मिलता है और दीवाना बड़ी मुश्किल से मिलता है। जो दर दर का ठोकर खाता है वही जाकर के कभी मंजिल से मिलता है। निकी बाबा एकरा पक्ष से रउआ का कहल चाहता नहीं बताई पर हो कोरलेस में साउंड भैया शिवम साउंड कोरलेस में काजल के पक्ष से रउआ का कहल चाहता नहीं बताई। खड़ा होके ओइजा खड़ा होके इनका पक्ष से बोले के बारे हम भी दिल दुखाने पर उतर आए तो क्या होगा, हम भी दिल दुखाने पर उतर आए तो क्या होगा। और आज महफिल में आप हमें बदनाम करते हो, हम भी सच बताने पर उतर आए तो क्या होगा। हमारा कहे का मन नहीं है बाकी जब हम दिल से तोरा से प्यार करेंगे तो तोरा फर्ज बनता कि के हमारा से दिल से निभाओ। कैसे कि पहले ही कहे कि दिल दिल से मिलता है और दीवाना बड़ी मुश्किल से मिलता है। और सच तो ये है कि जो जर जर का ठोकर खाता है वही जाकर के मंजिल से मिलता है।